रोजार करून देवाक वाकाणटा गोरीबा सातो गिरेज कर म्हूण देवाक वाती पेटयता देवाक वेंगयता शेजऱ्याक दुखयता दामाना मेता मी मोडटा मागलेले आमकां मेवना जाल्यार देवाचेर शीण खोदता मुनीस एक आसलो देवाची सदांच पुजा कोत्तालो गोरी मुनीस आदार मागोंक आयल्यार ताका तो धांवडायतालो सदांच तो मीस आयकोतालो पवित्र पुस्तकूय तो वाचतालो तोरूय आयका त्या मनशाचो शेवट कितें जावंक पावलो त्या मनशाच्या गांवान बुट्टी येवन गांव बुडपाचो आसता गांव सोडून वचात दुसऱ्या जाग्यार रावात शेरकार लोकांक शिटकायता पूण तो मनीस आपल्याक देवराक तोलो म्हूण सांगोन ते गांवांतूच रावता लोक सगलो वेतोच सोका सोका ते गांवान बुट्टी येवंक लागता देवाक आपल्या रोजार करीत रावता बरो दोग मनीस गांवचे व्हडें घेवन ताका व्हरोंक येता आपल्याक देव सालवार कोत्तलो ताका शेपोदां सांगोन धांवडायता बुट्टी येवन पळयात तो मनीस बुडोन थंयसरूच मोत्ता तो मनीस देवाक सदांच रोजार करी तोरूय बुडोन मेलो मोत्तोच पळयात त्या मनशान देवाक कसलो विचार केलो हांव इतलो तुका देवा मानताना म्हाका कित्याक तुवें व्हेलो पळयात देवान त्या मनशाक आपल्या पदवेचो जाबाप दिलो सालवार करून दोगा मनशांक धाडलेले पूण तुवें तांचे आयकोंक ना देव जायते रुपांनी येता पूण आमी ताका वळखोना मोत्तोच म्हणटा कसो तसो मेलो मोत्तोच आनीक उपाय आसोना देव मनशाक आपल्याक जाय तसो वता आपल्याचेर पाप दवरिना